आज्ञा जय जगन्नाथ। आज बहुत खुशी दिन आम आज आसी उपर अवस्थित आमर महापात्र साई रे जो माँ जमुणी अच्छा वर्षक ये आज्ञा कंधे मेलन हुए। तो बर्तमान आम पाखे जो मेलन गाँव साई कर्मकर्ता मान उपस्थित अच्छा प्रतिज्ञा नवा केते वर्ष धरी मेलन चली केमती कौन चली यार कौन परंपरा ऐतिह्य रही से सब विषय आज्ञा बुझा। तो प्रथम आम पाखे जो मौसा वरिष्ठ मौसा उपस्थित अच्छा प्रतिज्ञा नवा। आज्ञा जय जगन्नाथ। आपण नाटा सर्वप्रथम कहे अपनेश्वर महापात्र 50 वर्ष धरी आज्ञा ये मेलन चलती मौसा कहते। तो ये आज्ञा जो मेलन वैशिष्ट्यता कौन माने कौन पर स्टार्ट है मेलन एटा गोटे शीत अतीत कहानी बहुत कथा सेपटे जो मेलन होता भांगीगला एपटे स्टार्ट है। मोर जो सांग थे मुझे सब भाई मान सहयोग करपट चली आज जो मेलन जो जमा रात्रि हम सब ठाकुर विमान आसवे कौन कौन व्यवस्था कराई दर्शक नागा नाच घोड़ा नाच कौन कौन सब व्यवस्था कराई नागा नाच घोड़ा नाच परी आज्ञा। तो निश्चय आज जनकर प्रतिज्ञा रखियो आज्ञा केते वर्ष हलानी एठी मेलन आज्ञा चालू जे एठी मो आज्ञा देखिछि मो जन्म हलाठू एटा कंढई मेलन कंढई नाच हुए मो निजे देखिछि एवं एते आनंद से उल्लास रे आमे छोट बहुत छोट थिलु एते आनंद लागे समस्ते भाई भौणी माँ मौसी समस्ते एकाठी आमे बुलऊ राति सारा अनिद्रा हो। तेणु वर्तमान मझिरे कौन कारणवस्तु माने बंद हो जाता सुचारू रूपे हो पार पूजा अर्चना चलुला किंतु वर्तमान भावुची 13 वर्ष हम कंढई मेलन भाईचारे आम उपरबस्त महापत्र साई ये गोटे एमती निरा साई जे स्वप्नेश्वर कार्य ठारू जेकोसी आनुष्ठानिक कार्य आ सौभाग्यर विषय आम ये भाई मान को पाई एत खुशी लगुच आमर साई अलग गाँ गोटे जदिबा ये साई जो पिला मानकर सहयोग भाईचार सहयोग आज मु अनुताप करुच्ची प्रकृति रे ये हूँ भाईचार परिचय सृष्टि कर। तेणु ये राधा कृष्ण जो भल पाया आमर से राधा कृष्ण भली आमे से प्रभु को माँ को डाकिचे माँ डमुणी पीठ ये सी जड़े आम सी होती माने माँ सी कौन बा मुझी तेणु से दृष्टिकोण माँ डमुणी निकट में यहाँ पोचा कूह बोले समस्ते जानते डमुणी मंदिर ये जो आनुष्ठानिक भाव में कंढई मेलन पाला नाच गीत एवं ए वर्ष नुआ 2 राति नाच परिवेशन करा एवं आज हूँ जमिला राति ये 4 दिन ये कंढई मेलन चालू रही नागा नाच घोड़ा नाच आरी विभिन्न प्रकार वाद्य बाजा हे जमिलाटा को आशा रही माँ पाखे माने प्रभु माने कृष्ण राधा पाखे आम प्रणाम करुचु एवं समस्त भाईचारा संपर्क रे ये निश्चित भाव में भल हेबो यह ही मोर विश्वास एवं याको मु मानबी। आज्ञा मुख्यतः कंढई मेलन कले समस्त भावती आज्ञा कंढई नाच हम ये सब नाच आम देखुचे मेलन रे सब महाप्रभु आसती पश्चिमा शंभु ये सब महादेव ठाकुर आसती एठी आज्ञा परंपरा निरा देखा जाऊ हरिहर भेट आज्ञा गोटे होती किंतु ये गोपीनाथ देव आसुंच केतटा साई तो ये जिन आज्ञा कौन कहे मोर प्रथम कहया कथा माँ डमणी पाखे मुझे कोटी प्रणाम करुच्ची प्रभु केदारेश्वर इष्ट देवता आम 12 ठाकुर प्रभु स्वप्नेश्वर अच्छा ये गोटे निरा गाँ आज्ञा उपरस्थ गले गोटे निरा गाँ माने 147 निर्वाचन मंडली अच्छी किंतु महादेव मंदिर भितर के माँ को मंदिर न थाए सी हूँ प्रभु केदारेश्वर पाखे अच्छी मुझे मोर अभिज्ञता अच्छी दीर्घ बहुत दिन तले मेलन ये कंढई मेलन बंद होता दीर्घ 13 वर्ष उद्धव हम ये मेलन आम चली कंढई मेलन आशा हूँ कंढई राधाकृष्ण प्रेमर मिलन ये राधाकृष्ण प्रेमर मिलन हूँ उपरस्थ महापत्र साई गोटे निरा साई आज्ञा ये सेवक साई ये सेवक साई आज्ञा प्रत्येक पर हिंदू मुसलमान सिख साई समस्ते आम ये भाई भाई आमर ये सब प्रकार सेवक अच्छा आमर महापत्र तू धरी आमर सब प्रकार सेवक ये उपभोक्त मान कि कहार ये ना निरा परंपरा कंढई मेलन ये आमर घोड़ा नाच नागा नाच कंढई मेलन जमी हवा 7 गोटी विमान को नहीं ये आमर परंपरा चालू रही माँ डमणी कृपा ये महापत्र साई उपरवस्थ
ମାନେ ମାନିବାକୁ ପଡିବ ଛୋଟଠୁ ବଡ ଯାକେ ସମସ୍ତଙ୍କର ଭାଇଚାରା ଗୋଟେ ଅଲଗା ଟାଇପର ଭାଇଚାରା। ଉପରବସ୍ତ ସବୁଠୁ ଗୋଟେ ନିଆରିଆ ଗାଁ ଉପରବସ୍ତ ହଉଛି ମାନେ ମାନିବାକୁ ପଡିବ। ଆମର ପ୍ରତି ବହୁତ ଦିନ ତଳେ ଆମେ ଦେଖିଛୁ ବାବା ଜେଜ ବାବା ଆମେ କରୁଥିଲେ ନାଗା ନଚଉଥିଲେ ଘୋଡ଼ା ନଚଉଥିଲେ ପରମ୍ପରାରେ ତାଙ୍କର ଚାଲିଥିଲେ। କିନ୍ତୁ ଏଠି ଖାଲି ଆମେ କହିବାନି ଯେ ମହାପ୍ତର ସାହିରେ କଣ୍ଢେଇ ମେଳନ ହଉଛି, ଉପର ବସ୍ତରେ ମହାପ୍ତର ସାହିରେ କଣ୍ଢେଇ ମେଳନ ହଉଛି। ଏଇ ଉପର ବସ୍ତ ସମସ୍ତଙ୍କର ଆମ ପାଖରେ ସହଯୋଗ ଅଛି। ସହଯୋଗ ସାଙ୍ଗରେ ଆମର ଘୋଡ଼ା ନାଚ ହଉଛି। ଏଇଟା ଏବେ ବି ଦେଖିପାରିବେ ଆପଣ ମାନେ ଦେଖେଇ ପାରିବେ କ୍ୟାମେରା ଜରିଆରେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହୁଛି ଦେଖେଇ ପାରିବେ। ପାଲା ଚାଲିଛି, କାଲି ପୁଣି ସଂକୀର୍ତ୍ତନ ହବ, ପୁଣି ପରମ୍ପରା ବାଦ୍ୟ ମାଚରେ ହେଇକି ପୁଣି ଆମର ନାଚ କୀର୍ତ୍ତନ ଯେମିତି ହବା କଥା ହବ, ଅପରା ଯେମିତି ପଢିବାଟା ପଡିବ। ମାନେ ଭାଇଚାରା ସହର ଉପର ବସ୍ତ ଭିତରେ ମହାପ୍ତର ସାହି ଆମେ କେବେ କହିବାନି ମହାପ୍ତର ସାହି ଏକୁଟିଆ। ଉପର ବସ୍ତକୁ ନେଇକି ମହାପ୍ତର ସାହିରେ ଗୋଟେ କଣ୍ଢେଇ ମେଳନ ହଉଛି। 7 କୋଟି ବିମାନକୁ ନେଇକି ହେଇଛି। ହୁଏତ ମା ଡମଣୀଙ୍କର ଯଦି କୃପା ହେଇପାରେ ଆହୁରି ଆମର ବଢିପାରେ, 7 କୋଟି ଠାରୁ 14 ବି ହେଇପାରେ। କିନ୍ତୁ ଆପଣମାନଙ୍କର ସହଯୋଗ ଦରକାର, ଗ୍ରାମବାସୀଙ୍କର ସହଯୋଗ ଦରକାର। ସମସ୍ତଙ୍କ ସହଯୋଗ କାମନା କରି ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଜରିଆରେ କହିବାକୁ ଚାହୁଁଛି ସମସ୍ତଙ୍କର ଗୋଟିଏ ମନ ରହିବା ଦରକାର। ମା ଡମଣୀଙ୍କର କଣ୍ଢେଇ ମେଳନ ଖାଲି ମହାପ୍ତର ସାହିରେ ହଉନି, ଉପର ଅବସ୍ଥାରେ କଣ୍ଢେଇ ମେଳନ ହଉଛି। ଦୀର୍ଘ 70 ବର୍ଷ ଥିଲେ ମୋର ମନେ ଅଛି ଉପର ଅବସ୍ଥାରେ ଆମର ଗୋଟେ ମେଳନ ଚାଲିଥିଲା, ବନ୍ଦ ହେଇଯାଇଥିଲା 70-52 ବର୍ଷ ତଳେ। କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ କେଦାରେଶ୍ୱରଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ହେଲା ସେ ମେଳନ ଆମର ଏମିତି ଜୀବିତ ହେଇକି ଅଛି। ପ୍ରଭୁ କେଦାରେଶ୍ୱରଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦରେ ସେ ମେଳନଟାକୁ ବହୁତ ସୁରୁଖୁରୁରେ ହଉଛି। ସେମିତି କଣ୍ଢେଇ ମେଳନ ଯେମିତି ସୁରୁଖୁରୁ ହବ ବୋଲି ମୁଁ ଆଶା କରୁଛି। ମା ଡମଣୀଙ୍କ ପାଖରେ ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ଏ କଣ୍ଢେଇ ମେଳନକୁ ସୁପାର ରୂପରେ ହଉ, ସମସ୍ତଙ୍କର ସହଯୋଗ ହଉ। ଏ କଣ୍ଢେଇ ମେଳନ ରାଧା ପ୍ରେମର ମେଳନ ଯେମିତି ସବୁଦିନ ପାଇଁ ଦୀର୍ଘଜୀବୀ ହଉ, ଏତିକି ମା ଡମଣୀଙ୍କ ଉପରେ ମୁଁ କାମନା କରୁଛି। ଆପଣମାନଙ୍କ ସହଯୋଗ କାମନା କରୁଛି, ଗ୍ରାମବାସୀଙ୍କର ସହଯୋଗ କାମନା କରୁଛି, ସମସ୍ତଙ୍କର ସହଯୋଗ କାମନା କରୁଛି। ଏବେ ବି ଆଉ ଥରେ କହିକି ମୁଁ ବିଦାୟ ନେଉଛି। ହିନ୍ଦୁ ଖ୍ରୀଷ୍ଟାନ ଶିଖ ସାଇ ସମସ୍ତେ ଆମେ ଭାଇ ଭାଇ। ଉପରବସ୍ତ ମହାପ୍ତର କଣ୍ଢେଇ ମେଳନକୁ ଆପଣ ମାନେ ଉତ୍ସାହିତ କରନ୍ତୁ। ସମସ୍ତେ ଆଜି ଶାନ୍ତି ଶୃଙ୍ଖଳାରେ ଏଠି ପରିବେଶ କରନ୍ତୁ। ଛୋଟଠୁ ବଡ଼ ଯାକେ ସମସ୍ତଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଆମ ଉପରେ ରହୁ। ମା ଡମଣୀଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ରହୁ, ପ୍ରଭୁ କେଦାରେଶ୍ୱରଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ରହୁ, ପ୍ରଭୁ ସ୍ୱପ୍ନେଶ୍ୱରଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ରହୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଭୁଲ ଥିବେ କ୍ଷମା କରିବେ, କିନ୍ତୁ ମହାପ୍ତର ସାହି ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ଉପରବସ୍ତ ନିଆରା ସାହି ଆଜ୍ଞା। ଯେମିତି କଣ୍ଢେଇ ମେଳନକୁ ଯେମିତି ସାହାଯ୍ୟ ଅଛି ଭଗବାନ କରନ୍ତୁ ଆରଥରକୁ ଆଉ କିଛି ବଢୁ। ମାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ନେଇ ମୁଁ ଏତିକି କହି ମୋର ବକ୍ତବ୍ୟ ସାଙ୍ଗ କରୁଛି। ଆଜ୍ଞା 2 ବର୍ଷ କୋଭିଡ ହେଲା, ଦେଖାଗଲା ସବୁ ଗାଁରେ ଆଜ୍ଞା ବିଧି ବିଧାନର ଯେତିକି ହବା କଥା ହେଲା, ଏଠି ଆଜ୍ଞା ସେମିତି କିଛି ହେଇଛି ବିଧି ବିଧାନରେ? ବିଧିବିଧାନରେ ଯାହାର ଯୋଉ ପରମ୍ପରା ନୀତି ପୂଜାବିଧି ରହିଛି ସେ ପୂଜାବିଧି କିନ୍ତୁ ଚାଲି ରହିଛି, କିନ୍ତୁ କୌଣସି ଲୋକ ଏକତ୍ରିତ ହେଇପାରିବେ ନାହିଁ। ତେଣୁକରି ସବୁଆଡେ ମାନେ କୋଭିଡ ସକାଶେ ସବୁଆଡେ ବନ୍ଦ ବାନ୍ଦ ହେଇଛି, ଏଠି ମଧ୍ୟ ବନ୍ଦ ହେଇଛି, କିନ୍ତୁ ଆମର ଯୋଉ ନୀତିକ୍ରାନ୍ତି ଗୁଡ଼ିକ ଆମର ଚାଲୁ ରହିଛି। ତେଣୁକରି ଦୀର୍ଘଜୀବୀ ହବା ପାଇଁ ଏ ଅନୁଷ୍ଠାନ ପିଲାମାନଙ୍କର ସହଯୋଗ, ବଡ଼ମାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଏବଂ ମୋ ସାନ ଭାଇମାନେ ସବୁ ଏ ବିଷୟରେ କହିଲେ ମୁଁ ୟାର ଟିପ୍ପଣୀ ଦେବାକୁ ଚାହୁଁନାହିଁ। ତେଣୁକରି ଏତିକି ଚାହୁଁଛୁ ମା ଡମଣୀଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ହଉ, ଯେମିତି ଆମ ପିଲାମାନେ ଆଗକୁ ଆଗକୁ ଯାଇ ଏହି ଅନୁଷ୍ଠାନକୁ ଜୀବିତ କରି ରଖିବେ। ଏଇ ଯୋଉ ଲୋକ କଳା ବି ତ କଣ୍ଢେଇ ନାଚ ହଉ, ଘୋଡ଼ା ନାଚ ହଉ, ନାଗା ନାଚ ହଉ, ଏଇ ଜିନିଷ ଆଜ୍ଞା ବହୁତ କମ ଆଣୁଛନ୍ତି। ଆଧୁନିକ ଚାକଚକ୍ୟରେ ଡିଜେ ବାଜୁଛି, ଏଇ ଯୋଉ ମର୍ଦଳ ସାଉଣ୍ଡ ଏସବୁ ଆଜ୍ଞା ବନ୍ଦ ହେଇଗଲାଣି। ସେମାନଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ କଣ ବାର୍ତ୍ତା ଦେବେ? ଯେମିତି ଆମର ଏଇ ଯୋଉ ଲୋକ କଳା ଐତିହ୍ୟ ସଂସ୍କୃତି, ଓଡିଶାର ଆମ ରାଜ୍ୟ ଗୋଟେ ଲୋକ କଳା ବିହିତ ରାଜ୍ୟ, ଏଇ ଜିନିଷଟା ଆଜ୍ଞା ଧୀରେ ଧୀରେ ଲୋପ ପାଇବାକୁ ବସିଲାଣି। ଏଇ ବିଷୟରେ ଲୋକମାନଙ୍କୁ କଣ ବାର୍ତ୍ତା ଦେବେ? ମୁଁ କହିବି ଯେ ଲୋକ କଳା ଆଉ କଳାକାର ବିଷୟରେ କିଛି କଳାକାର ମାନେ ଅଛନ୍ତି, ସେ ଯଦି ଡିଜେ ଫିଜେ ବାଜିବ ଏ କଳାକାର ମାନେ ଲୋପ ପାଇଯିବ। ମୋ କହିବା କଥା ଯେ ମାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ହଉ, ଏ କଳାକାର ଯେମିତି ସଂସାରରେ ବଞ୍ଚି ରହୁ। ଯେମିତି ନାଗା ଘୋଡ଼ା ଆମ ଯେମିତି ରାମଲୀଳା, ଯେମିତିକି ଯେଉଁମାନେ କଳାକାର ଜୀବନ ଅଛନ୍ତି, ବାଜାବାଲା କି ହଉ କି ଭଜନ ବାଲା ହୁଅନ୍ତୁ, ତାଙ୍କ ଏ କଳାକାରଟା ଯେମିତି ବଞ୍ଚି ରହୁ, କଳାକାର ଜୀବନ ଯେମିତି ବଞ୍ଚି ରହୁ, ଏ କଳାଟା ଯେମିତି ବଞ୍ଚି ରହିବ ମାଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରେ ଏ ମେଳନ ଯେମିତି ଯେ ଦୀର୍ଘଜୀବୀ ହବ। ମୁଁ ଏତିକି କହି ମୋ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଶେଷ କରୁଛି। ଆଉ ନିଶ୍ଚୟ ଆମ ପାଖରେ ଆଉ ଜଣେ କର୍ମକର୍ତ୍ତା ଅଛନ୍ତି, ବର୍ତ୍ତମାନ ପାଲା ଗାୟକ ମହୋଦୟ ଅଛନ୍ତି, ତ ଆସିଛନ୍ତି। ଆଜ୍ଞା କଣ କହିବେ? ଆମ ସର୍ବପ୍ରଥମେ ଆପଣ ନାଁଟା କହିବେ। ମୋ ନାଁ ହେଉଛି ଗାୟକ ମଳୟ ମହାପାତ୍ର, ଘର ହେଉଛି ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲା ଭାପୁର ବ୍ଲକ କରବର। କେତେ ଖୁସି ଆଜ୍ଞା ଲାଗୁଛି ଆଜି ଜଟଣୀର ଏଡେ ବଡ ପର୍ବ ଆମ ଉପରବସ୍ତ ସ୍ଥିତ ମହାପାତ୍ର ସାହିରେ
ଠାକୁରଙ୍କର କଣ୍ଢେଇ ମେଳନ ଅନୁଷ୍ଠିତ ହଉଛି କଣ କହିବେ ଆଜି ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରମୁଖ ଗାୟକ ଭାବରେ ନିମନ୍ତ୍ରଣ ରହିଥିଲା ଆପଣ ଆଜି ପାଲା ପରିବେଷଣ କରୁଥିଲେ ତ କେତେ ଗର୍ବ ଅନୁଭବ ଆଜ୍ଞା କରୁଛନ୍ତି ନା ଚମ୍ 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 ଚନ୍ଦ୍ରହାସ ଜଗିତ ଚାତୁରା ଚାତୁରା ଚ ଶୁଭ୍ର କେଶା ଜମ୍ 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 ଜଗତ ମାତା ଜଗତ ଜନହିତା ଯୋଗିନୀ ଯୋଗ ರೂಪಾ डम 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 डंकिनी डाक हाक प्रभाका रम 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 रक्त वर्ण मृदुर मणिमय्या प्रातुमादि विदुर्गे ये बड़ आनंदर दिन आज माँ को निकटे जो कंढेर महोत्सव जो आनंदर जो उल्लासर कथा आज समस्त ओडिया भक्त माने ये ग्राम आबल वृद्ध वनिता माने समस्त मनरे आज उत्कंठा उद्वेग माँ आज वार्षिक महोत्सव चली आनंदर उल्लास केते पटुआर केते जाक जकमकरे आज मार नीतिकांति होई एवं मांकर प्रसेसन आरंभ हम सांस्कृतिक कार्यक्रम सत्यनारायण पाला थिला आउ 2 दिन धरी ठाकुराणी पाखे नाचर व्यवस्था करा जायछि जहा हो युवपीढ़ी माने आज युवपीढ़ी माने संस्कृति परंपरा को यही माध्यम किसी बंचई रखिंट पाला भी धकड़ा बुड़ी जाऊँगी जहा हो गोटे गोटे अनुष्ठान करी पाला कलाकार डाकी पाला कर उत्सर्ग कृत्य बढ़िया धन्यवाद आम निश्चय प्रतिज्ञा नौले आमर जटणी स्थित उपरबस्तर महापत्र साही जो माँ डमणी पीठरे तो कर्मकर्ता मैंने उपस्थित आज भी आम रही राति आपण आम चैनल जरिया निश्चय देखा चाहबू आम ओडिशार ये जो लोककला सब अच्छी घोड़ा नाच चैती घोड़ा नाग नृत्य बाघ नाच निश्चय यही जिनसा केमती चारिआडे विद्युत हो पार लोक मैंने जापर ये जिनसा आज्ञा आम ओडिशार पुराना जिनस तो समस्त आम चैनल जरिया रिक्वेस्ट करुचु डीजे तो आज्ञा आधुनिक चाकचक्य बाजब किंतु जदि आमे ये जो लोककला विहित जिनसा को बंचेकी रखिपर तेज यहाँ बहुत खुशी कथा हम बहुमूल्य समय आम कि समय देवर आम यूट्यूब चैनल तरफ यही उपरबस्तर महापत्र साही यही अनुष्ठान कर्मकर्ता भाई मान को अशेष अशेष धन्यवाद दूसरी जय जगन्नाथ आमर जो मीडिया भाई आसिक आम ये जो छोटिया गाँव रे सबू भाई मान सहयोग जो ये आयोजन करा जायछि ये आयोजन को प्रभु माने राधा एवं कृष्ण माँ राधा एवं कृष्ण एवं माँ डमणी पाखे मोर विनम्र प्रार्थना एवं मु निवेदन करी मो मीडिया भाई यही जो आमर कला को परिप्रकाश कर चलापथरे पुष्पवृष्टि हो एवं तांकर उत्तर उत्तर उन्नति हो एवं ये मीडिया माध्यम ना करंतु एवं मो माँ पाखे आउ थे प्रार्थना करी ये प्रभु तांको उपरे पुष्पवृष्टि करंतु आशीर्वाद करंतु जय माँ डमणी
है।